दशरथ राजा केरो बेटा, दशरथेरो बेटा। हा। पण दशरथ राजान हुये कोनी वसो काम। हा। हा? हुये कोनी। सता रामेरो नाम निकळगो। हा। बापेरो निकळो कोनी। निकळो कोनी। हा? हा। जो आज हमार कृष्ण परमात्मा। वाह। एकलो मनक्या, अतरा मनक्या थामणो को तो ताकत छेनी। हा। केर छ, ए बेटी तो को माता माऊली छ। हा, होय। अबेर घडी ने का शिव शक्तिर घर्षण ये सोई, हा, येनी। येनी, येनी। जो, हा, आजी माता माऊली। वा, वा। 9 मिना 9 दाड घाले। हा। पण हानू जलमणू, हा, अन ऊज मुरत लागणो। वा। हानू तो हजार जलमेले, तो हमासरी घण जलमेले। घणच, घणच। काई करो? आसून रिकामा, नसून, हा, रिकामा, खोळामा। वा। आसून रिकामा, हा, अन नसून खोळामा। वा रे वा। हानू ते धरतीवर घणकी जलमेले छ। हा, पण वसो मनक्या। हा? सावच। हामूलाल महाराज की जय। साची सगुणा नमस्कार, जय सेवालाल। अरे हामूलाल महाराज की जय। अरे साध महाराज की जय। अरे नगारा झांज वजाडो। गणपती गजानन बोलो। गणपती गजानन बोलो। काई कच? जो आज आपण गोर समाजेर माई, हा, आज एक कृष्ण परमात्मान, वा, वा। 33 कोट देवतानेम को नायक को गणपतीन करमेले छ। जो आपणेर माई कृष्ण परमात्मा एक मनक्या वेताणी देव बणगो छ। हाव। हा। आज कतराई मनक्या आये तोई मन कमीच करण कच। बीजापुर जिल्हाती आओ, सोलापूर जिल्हाती आओ, पुण्याती आओ, मुंबईती आओ। बेंगळुरुती। तोई मन कमीच। हा? एक छत्री रच, ओन 12 कडी रच। ऊंच किदा वाला तो कतरा को मनक्या छेनी बेसच। जो अतरा मनक्या बेसच ओरो पेट धापच। अन मासरी को जरा तीन मन धरते छत्री हानू कर लेच। हा? गणपती गजानन। काई कच? हा? याडी गरबे माई कतरा होळ्या फुल येतो रे तू। याडी काम करती ती। निनान काढती ती। तो एवढा होळ्या फुले हिंडतो तो। याडी हिंड। जो मनक्या ए धरती पर आली होळ्या फुल रे तो नाम निकळ, नाम। तारे गळे मा फुले माळा। आज ये भगवाने घरेम फूल छ। ऊ फूल खेतेम रच। अन ऊ फूल तो मार्केटेम जावच। अन वत्ती होटो अन ओर गळेम पडच। ई 3.5 हातेरो शरीर छ। जो ई होटो आवच काई रे? पछे फुलेन मान छ आपणे मान छ मेरे भाइयो। हा, फुलेन वेणू लागे जना वोन मान रच। हा, गणपती। येन आवड भजन। आज हमार गावजी ठेकेदारेन आवड भजन। हवा, ऊ मनक्या बेसगो खुर्ची घालेन और पानेर पेटी लेन बेसगो, तो भजन लेतो सामळारो मनक्या। आज ऊ सामळरो छ। आज सरगवास वेणु तो नाम ओरो निकळरो छ। मरण भी नाम निकळरो छ। पण हम जीव तेरे पे हमार कोई कार्य कोनी। लांबो कतराजी महाराज तू? अरे अतराई लांबो, भगवान तोर का किदोई? हा? हो, माकर। हा, देखो, आज काई हमार शिव गावन गीत गारो, आज देशे देशे गावन आमले गीत गारे, तो कुछ आज हामुलाल बापू काईच लदणी काई गोरमाटी कजनी लदणी, लदणी लालो लदणिया, लदणिया रे गोरमाटी लदणिया केस। जो काईच आज हामुलाल महाराज लदणी देशे देशेती एकनूर तांडेती आज कत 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 लदणी लातो लातो आयो, वो ला कतरा को ढोर जंगानी र, वो ला ढोर जंगानी कतरा को रहाई कई कई जरा तो चलावा। तो आज काईच अक्कलकोट गामे नातानी आज वो मुकाम करनाको, मुकाम करनाको जना काईच अक्कलकोटे राजा कोनी काईच आड़ो चढ़ो बोलो कतो राजा काईच महाराज, कोनी बेटा कोनी येतो, बेटा कोनी येतो जना काईच आज महाराज साधु विये, पण साधु नाही मन बेटा दिनो कोनी तो एन आड़ो चढ़ो बोलेरो केरो, आड़ो चढ़ो बोलतानी ढोर जंगानी लूट मार करन काई तो ठोगाळी किदो, ठोगाळी किदो जेर पास महाराज काई क्यो, अरे, तू आता एंडो वापस केला तो काई मांगेल जो मांगला। हा, कारण केतानी काईच आज काईच आज अक्कलकोटेन काईच वो बापूरो आता पावल पडगोच, आता मुकाम रेमलोच। मुकाम रेमलो जे जागे पर काईच काशी नाईक आज धावली बापूरो बाप काशी नाईक काईच आज ऊ काईच आज येत काईच मार हामुलाल मंदिरेरो खोज, भगवानेरो खोज पडगोच कन आज काईच मंदिर बनातानी आज नानक्या सो भाटा मेलतानी आज खडो काईच नानक्या सो बांधतानी ओर तकवा कुएती ओर भक्ती शरणी किदो। ओर लाती काईच हमार धावजी बापू नानक्याती मोटो किदो। ओर लाती काईच हमारो किशन शेठ अगदी काईच रंग ले रण मैदान करनाको। का तो भगवान रो अगदी छेनी जो को उपर घालनाको देवे पुरता कर केतानी आज आनंदी आनंद करमलोच। तो अक्कलकोटे राजा काईच भगवान हामुलाल बेटा देमलोच। दुसर बात काईच आज धावजी बापू काईच वो जागे पर आज वो थापना करमलोच। काशी नायक धावजी बापूरो बाप वोई थापना करमलोच केतानी विनंती छ। दुसर बात काईच कळकळ विनंती ती काईच आपणे हामुलाल मंदिरे हामुलाल बापू धावजी बापू हाई काईच तम भजन गाओ। किशन शेठ नामेती भजन गायर छेनी। तमने रे बात कुमा। तम केरे हो की किशन शेठ हमारो राजा छ, मोटो छ, बराबर छ। तम राजा छो, किशन शेठ राजा छेनी। तम काईच, तम देशेर नाम लो मत, भगवानेर नाम काईच। किशन शेठेर काईच बाया रकाड बोलो बाया। हाव। कोण? हामुलाल आणि धावजी बापू। अरे तार नाही लाखो करोड माणस आहे तो इतो न कम छ। हमारी हमार छोरा एक क्यो, काई क्यो? किशन शेठेर कलाव कतराई माणस आहे तो ओर पेट भूकोच रच। लाखेती माणस आहे तो पेट ओर आनंद रच। जो काईच आज हामुलाले धावजी बापूर गायन करो, तमे शेठ गाऊन कळकळ विनंती किशन शेठे वडी ती आणि मार वडी ती। किशन शेठेर नाम लो मत, भगवानेर नाम लो। किसन शेठ भगवान छ, जीवतो छ, आपण मुंडा भगवान छ, वो काई तो स्वर्गवासी वेगे छ, वोनूर नाम लो। किसन शेठ आपण मांगता आवच, काई मांगता आवच? शेठ, मन गाडी खर्चा 500 कम पडगे छ, मन द। भगवान देना कहते, पण भगवान उकर घाल मलो जोर जीवेन हे सकरे केतानी, आज दई बिटू तमने से गावणेन की किसन शेठेर नामेती बोलो मत, आज धावजी बापूर नामेती आणि हमूलालेर नामेती बोलो करे केतानी, आज धावजी बापू वरीती आणि रत्ना याडीती काई छ 501 रुपया कानकी आवच शुक्राणू महाराज आणि महाराज कुणसो रे? शिवाजी महाराज डाळिंब। वो भक्त काई जाते दिगा स्टेजे। हा, आज हमार भजन।